सब मन के जोहार। मोर नाम लगे बाबू सुरेन। मैं डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के दुलियाजान होम स्टे के दिघुलिया गांव के रहने वाला लगो। तो मैं आज अपने सबके बीच में आलो। आज के विशेष बात एक बात एक खातिर आज के बात होले कि एखन भोट के समय होया है। तो बहुत सा पार्टी अपने सबके घर में आवात है शायद जे भोट खोजे के ले, जे मुखे भोट देबा, मुखे भोट देबा, मुखे भोट देबा बोल के। तो यह बारे में अपने सबके बीच में आहो किसुमान बात बाते के ले। तो एखान सब कोई आबेन आए के बोलबेन जे अमुक में भोट देबे, मैं अमुक में उठो, एरकम किबा किबी बहुत कुछ बोलबेन। लेकिन हमनी के जाने के मते माने हमनी जानिला जे हमनी इतना दिन से भोट दे के जिकाय देवाल बादू हमनी के जौन सरकार आहे, जौन सरकार के 5 बछर 10 बछर 15 बछर हो को हमनी उके जिकाय के हमनी राख दिली, लेकिन वो हमनी ले का कर ले। मेन बात उटा में है वो हमनी कर ले का कर ले और का का कर दिले are का का करते आहे। तो विशेष बात मैं एखन बोले गया तो आज हमनी के घर में भी एक पार्टी आए रहे, ठीक है, जौन पार्टीटा निकी एखान भोट में जिकोला है और चलते आहे, वह सरकार चलते आहे, वो पार्टीटा आए रहे। तो हमनी के घर में रहे हमनी के माए बहन भाई बहनी सबे रहे ना रो, ठीक है। तो हमनी बुझ गेला न, माने घर के आदमी सब रहे। तो की होले उसो आए के हमनी के घर में बोलत रहेन जे बहुत सम्मान से बातियात हेन और बोलत हेन जे इटा में भोट देबा, इटा में देबा, इटा में दे के जययुक्त करबा, अपने सबके अमुक देबोई तमुक देबोई अमुक देबोई, एरकम बहुत कुछ बोले। तो वह रकम बात बतियाते के समय में जेखान निकी मोर भाईटा ने छोटे भाईटा जोनटा छोटे भाईटा मोर हमनी के डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के टेंगाखाट आंचलिक के आशा के सेक्रेटरी लगे उ पहुँच गेली। सेकान उ पहुँच जवार लगे लगे वो वीडियोटा ऑन कर ली और डायरेक्ट प्रश्न करे शुरू कर ली सबके, जे सब निकी हमनी घर में वो सब हमनी के भोट देबा, हमनी के भोट देबा बोले के प्रश्न करे शुरू कर ली। सेखान वो सब बोला था जे भाई ई बातटा नहीं बोले खान, ई बातटा पीछे बोलबे। लेकिन भाई इतना टाइम बोला थे तो इतना दिन रहले, इतना बच्चा रहले तो हमनी ले का कर दिले। तो एखान ओहे रास्ताटा में आले न, तो उ रास्ताटा में आले, उ रास्ताटा में हिट के तो किसान आले ई बातटा के प्रश्न करा थे। आरो बहुते समस्या है हमनी के, किंतु हमनी उतना बोले के ले ला है, किंतु वो सब दूसरा लाइन में चल जाए ना। तो विशेष बात लगे एखान मोर भाई न उसके का प्रश्न करात रहे, थोड़ा एक वीडियो क्लिप एक शूट कर रहे उठ के मैं अपने सबके बीच में पेश करा था, अपने सब देख लेवा फिर और अपने सबके बीच में बतियाम मैं। तो देख लेवा अपने सब वीडियो के। এটা তোমাৰ ৰাস্তাটো যে ইমান দিনলৈকে আপুনি নাই আপুনি 5 বছৰ অলৰেডি আছিলেই, কিমান অসুবিধা চাওক। নাই মোৰ কুৱেশ্যনটো মই সুধিমেই আপোনাক। আমাৰ ৰাস্তাটো চাওক, আপুনি আহিলে না কেনেকুৱা আছে? সেইটোৱেতো আপুনি অলৰেডি 5 বছৰ আছিলে, আপুনি কাউন্সিলাৰ আছিলে, চিফ কাউন্সিলাৰ আছিলে। এটা ফাণ্ড ভালদৰে আমাক এইটো ৰাস্তাটো দিব নোৱাৰে। तो गाइस एखान अपने सब निश्चय वीडियोटा क्लिपটাকে देखला, वीडियो क्लिपটাকে देख के अपने सब किसुमान बात तो बुझ पाला मोर भाईटा भी केसान का बोलत रहे और उ का बोलत रहे। तो एखान बात एटाই होले जे उ सब एखान टाइम आ जाए माने हमनी जिकबोई बोल के उ सब पूरा माने अपन दिलो जान से माने सब चाहत है जे हमनी जिके लगी होले हमनी और आगे बढ़बोई, माने और थोड़ा धान घटाक पारबोई, पैसा कमाए पारबोई, उटा सोचा है। लेकिन हमनी के पब्लिक के की होला, हमनी तो भोट देख दे दिला, ठीक है, भोट देख दे दिला, देवाल पीछे अमुक सरकार जीत गई, ठीक है, हमने उखे दे के जिकाई दिली, ठीक है, किसुमान दूसरे को दे दिला बारू कोनो बात ना है, किंतु उखे दे के हमने जिकाई दिला, जे जिकेला देर ही जीत गई, ठीक है। सेखान उ सब बोल रहे हैं ना जे तोर गाँव में रास्ताटा हमने बनाए देबोई, एहने से हमने कारेंट आन देबोई, इटा बनाए देबो, इटा कर देबो, उटा कर देबो, बहुत रकम बोले ना, लेकिन करे ना नहीं करे ना नका दियो। ओहले मैं अपने सबके आज ई वीडियो थ्रू दी अपने सबके बोले के लिए जात हो। एखान हमनी घर जेरकम आलेन हमनी वीडियो क्लिपटा देखला सेरकम अपने सबको भी मैं बोला थो जे केहो भी कोनो पार्टी भी वोट खोजे जाबेन तो सबसे पहला अपने सब पूछबा हमनी गांव में तो इतना दिन रहीस का कर दिले, पहला क्वेश्चन का कर दिले। और दूसरा बात बोलबा तो इतना दिन जगह में उठाल रहीस तो के प्रेसिडेंट पद में रखली बा वार्ड मेंबर पद में रखली तो हमनी ले का कर दिले और का दिले, वो सब बोलबेन बहुत रकम बात, लेकिन तोहनी के गांव में का कर ले उठा पहला पूछ लेबा। हमनी ये रास्ताटा देखा तोहनी के रास्ता के जैसा रही सैसने देखाबा, भाला है तो ठीक है और नाखे कोनो समस्या है वो सब तोहनी कागज पत्र लिख के देत रहा किंतु आज तक समाधान नहीं होली वो प्रॉब्लम सबके देखाबा। अब विशेष करके मैं एक बात बोला था हमनी के आदिवासी सबके लिए, हमनी के आदिवासी भाई बहन सबके लिए जितना कोई के वोट आवेला माए बाप काका काकी सबका लिए बोला था ये बार। ये बार हमनी के आदिवासी वोटटा वर्तमान मोर जाने के मते माने जे सब निकी हमनी के आदिवासी खातिर लड़े के ले उठा थे उ सबके है हमनी के वोटटा देख लगी माने उ सबके जिकाए के लगी, कारण उसो हमनी के लेके वोटटा पाए के सब जिकबेन तब तो वार्ड मेंबर से प्रेसिडेंट, प्रेसिडेंट से एमएलए एमपी एरकम होई के माने उ सब जाए के जगह में पहुँचबेन। आरो हमनी के जेटा आदिवासी के डिमांड है जोनटा निकी हमनी के प्रदीप सर ऑलरेडी लड़ते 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 उकर दम हेराई दिली, उकर दम टके हमनी के रोखाए रखे के लगी और उकर रोखाए रखे खातिर हमनी के आदिवासी सबके हमनी के जगे के लगी और चिन्हे के लगी जे कौन आदमी के हमनी वोट देबोई, तब गए उ जाए के वोटटा पाए के उ जाते ऊपर दी गेले हमनी के आदिवासी जात खातिर कुछ काम करी उरकम हमनी चुन चुन के एक बार वोट देख ले हमनी के जरूरी है। तो हेला हमनी के जितना भाई बहन दादा दादी भजी काका काकी ये सब बहुत हा तो के मैं इतना टाइप बात बोला था अपने से एक बार पूरा चुन चुन के वोट दिया जाता है हमनी के आदिवासी के जात खातिर हमनी के आदिवासी के बचाए खातिर अपने से एक बार चुन चुन के वोट दिया जाते एक बार वोट में हमनी के जोनटा कैंडिडेट खड़ा कराल जाए उके हमनी के जिकवे के लगी। एखान बहुत रकम आबेन बहुत पार्टी आबेन सब बोलबेन हमनी के वोट दिया हमनी तो के एसान देबो ओसान देबो इतना पैसा देबो अमुक कर देबो तमुक कर देबो, ये बातटा तहनी ए बार नहीं सुनबा, कारण ये बातटा सुनबा तो अपने सब फिर आगे जेरकम रहा सेरकम हो जाबा। तो अपने सब ये वीडियो के देख के कैसान लगले, अगर भाल लगले तो अपने सब निश्चय कमेंट करके जनाबा और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा, और मोर चैनल में पहली बार देखा था तो फॉलो कर देबा, कारण ये भिडियोटा मैं अपने सबके खातिरे बना हो। हमनी घर एखान जेरकम होले अपने सबके तो वीडियो क्लिपटा दिलो अपने सब देख के निश्चय बुझ पाला और वीडियो क्लिप ऑफ करवा दिलें, अगर पूरा होतले तो हमनी भी पूरा से अपने सबके वीडियो क्लिपटा देतली। तो एरकम जाते अपने सबके घर में भी जाबेन तो बोलबेन तो तहनी डायरेक्ट सीधा पूछबा हमनी ले का कर दिले और का दिले और का करबे जदियो जिकाय देबे। तो हमनी के जेरकम सर बोलते रहले प्रदीप सर, प्रदीप नाग सर हमनी के बोलते रहले किंतु बोलते बोलते कुछ नहीं होले, कारण हमनी के सबसे भूल हमनी के आदिवासी में ही है। हमनी के 2-1 टका पैसा देना, मौत पानी देना, खियाना पियाना, भुट्टा ले लेना, किंतु ए बार जाते मैं मोर दिगे से रिक्वेस्ट है हमनी के आदिवासी सब के ले अपने सब ए बार सोच बुझ के वोट देबा आ हमनी के आदिवासी खातिर जे सब यानी कि कैंडिडेट खड़ा होते उ सब के अपने सब जिकाबा, जिकाई के ऐसा काम करबेन ऐसा करवाई देबा जाते हमनी एसटी भी पाबोई, हमनी के जनता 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 हमनी मांगी वो वस्तुटा हमनी पाए जाए के लिए सक्षम होबोई। तो आज के वीडियो में इतना में खत्म करा तो अगर भाल लगले तो लाइक टा मार देबा और फिर नेक्स्ट वीडियो में मिलबो, तब तक ले बाय बाय।